न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार और स्वागत है आप मन के खबर छत्तीसा म। तो चला आज के खबर मन के शुरुआत करबो। छत्तीसगढ़ी भाषा ला पहली से 10वीं तक विषय, पांचवीं तक माध्यम, राजकाज कामकाज के भाषा बनाए अउ जनगणना मातृभाषा के कालम म मातृभाषा छत्तीसगढ़ी लिखवाए बर मोर चिन्हारी छत्तीसगढ़ी मंच द्वारा जांजगीर से चांपा तक पदयात्रा करे गइस। यात्रा दीवान होटल कचहरी चौक जांजगीर से बिहनिया 10 बजे प्रारंभ होइस, जिहां अंजू दीवान के द्वारा अपन टीम के संग पदयात्री मन के स्वागत करे गइस अउ संझा 5 बजे चांपा के परशुराम चौक म समापन होइस, जिहां चांपावासी मन के द्वारा एक सभा के आयोजन करे गइस। यात्रा म प्राचार्य मनोज पांडे समेत चार स्कूल के प्राचार्य, रायपुर से सालिक राम ओझा, बिलासपुर से मातृभाषा विशेषज्ञ नंदकिशोर शुक्ल, जांजगीर से विष्णु यादव, रामपाल कश्यप, संजय सूर्यवंशी, आरुष यादव, भोला मरावी, दीदी अंजू दीवान समेत करीब 20 यात्री मन पदयात्रा करिन। 20 बछर ले छत्तीसगढ़ी बर जूझत नंदकिशोर शुक्ल ह बताइस के ये दौरान सैकड़ों लोगन ल मातृभाषा के प्रति जागरूक करिस। उहें, एक अन्य पदयात्री ठाकुर सैलू छत्तीसगढ़िया बताइस के छत्तीसगढ़िया समाज द्वारा कोर्ट से लेके सड़क के लड़ाई लड़े जावत हे, लेकिन ये दुखद हे के सरकार हमार वाजिब मांग ल अनदेखा करत हे अउ बताइस के कहूं हमार मांग पूरा नइ होही, त हमार सातवां अउ आठवां चरण के पदयात्रा कवर्धा अउ बलौदाबाजार जिला म भी करे जाही। छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ी। मेरा निकल गया। बोलबो, लिखबो, बोलबो, लिखबो, जुरियाबो, बोलबो, लिखबो, पढ़ियाबो, लिखबो। छत्तीसगढ़ी भाषा के लिए पद यात्रा जांजगीर से निकल चुके हवय। वरिष्ठ पद यात्री से थोड़ा सा बात करबो। भैया, 20 साल हो गए राज्य बने, यहाँ के राजभाषा भी बन गए छत्तीसगढ़ी। आप 80-85 बछर का, ओकर बाद भी छत्तीसगढ़ी के लिए आप लोग पद यात्रा करे का बर पड़त हे? एकर सेती के हमर राजभाषा बने के पश्चात भी कानून वानून जो होए के पश्चात वो भी हमर हो नहीं हो सकल, कारण हमर कमजोरी है। हाँ। हमी मन अपन मातृ भाषा के, महतारी भाषा के जो छत्तीसगढ़ी, ओला आंधिकार जो है हम बदल दे हवन। बदल दे, एकदम साफ। हाँ। दूसर बात का है, बदल के हिंदी लिखा है, जबकि हिंदी है देश के भाषा है, राजभाषा है, महतारी भाषा तो छत्तीसगढ़ी है। एला हमी मन ही नकार दे हवन, बोलत भले छत्तीसगढ़ी है, पर रिकॉर्ड में अपन महतारी भाषा हिंदी बता हवन। दुनिया में कोकरो भी महतारी भाषा बदले नहीं, कुकुर बिलाई के भी नहीं बदले, पर हम छत्तीसगढ़िया मन के का अपराध हमन करे, हम महतारी भाषा ला बदल दे, महतारी भाषा बदल दे, महतारी भाषा बदल दे, ओकर कारण से वो जो राज्य हवे, जबकि छत्तीसगढ़ी भाषा के कारण ही अलग छत्तीसगढ़ बने। बने हवे। ये यात्रा कहाँ तक गई? ये यात्रा जाही हमर चांपा, चांपा जाही, चांपा के परशुराम चौक जो है, वहाँ जाके छबरा हो है, 4 बजे ओकर समापन हो जाए। हम भी एक बार संपर्क करके जाऊँगा, पहली बार सब कुछ गलत हो। दीदी, आपके जिला में आए हैं पदयात्री छत्तीसगढ़ी भाषा के लिए, कैसे लगत हे, कैसे माहौल है? बढ़िया लगत हे। और भैया से नाम 100 रुपये, भैया से बहुत दिन से हमन जुड़े हन और राजभाषा के दर्जा मिले, भैया एकर जन्मदाता है। और आज सबसे बड़े प्रमाण ये है छत्तीसगढ़ के कि अभी मोदी जी वहाँ से, ऐसे बाहरी आदमी मोदी जी से छत्तीसगढ़ में आके हमारा राजधानी रायपुर में छत्तीसगढ़ी बोल के, बिल्कुल, छत्तीसगढ़िया, बिल्कुल। सबसे बढ़िया और जय जोहार के नारा लेके छत्तीसगढ़ में 5 मिनट तक जो भाषण दे हे, तब बाहर के आदमी मन जब छत्तीसगढ़ ला अपनात हे, मराठी, बंगाली, गुजराती सब अपन भाषा में बोलत हे, तो छत्तीसगढ़ के आदमी मन ला का बर अतका परेशानी, अपन भाषा ला महत्व नहीं दे। महत्व नहीं देवे। घर के महतारी के जे पहिली महत्व दी, छत्तीसगढ़ माता भूमि में हमन रथन,